तो छत्तीसगढ़िया जम्मो दाई दीदी, भाई बहिनी, डोकरा डोकरी, छोकरा छोकरी, लइका सियान, जम्मो संगवारी मन ला जय जोहार, राम राम, जय मरही मन। तो मैं हूँ आप मन के दोस्त, करत हवँ होस्ट। का नी चिन्हो मोला? अब कहाँ चिन्हिया मोला? हाँ, दिखथों मैं थोकन करिया, लेकिन हों मैं छत्तीसगढ़िया, तभे तो कहिथे छत्तीसगढ़िया सबले बढ़िया। तो आज हम बात करे वाले हन टिकटॉक के ऊपर, जो कि बैन हो चुके हे। सो आज हमन टिकटॉक के ऊपर बहस करे वाले हन। जो हमर पास आए हे मेहमान दो झन बाहर से, ए टिकटॉक के ऊपर बहस करे वाले, जेमा से एक खुद हवय टिकटॉकर क्रिएटर, जेन ह टिकटॉक बनात रहिसे, अउ दूसर तरफ एक हवय जो टिकटॉक से सख्त नफरत करत रहिसे, सख्त विरोधी रहिसे टिकटॉक के। तो आज हमन ओखर से बात करथन, ओखर नाम हवय हसमुख लाल जी। हाँ, तो दूसर डहार रहिसे टिकटॉकर क्रिएटर, जेखर नाम हे मनमोहन तिवारी। तिवारी? अरे रे, तो मोला भिखारी लगथे। साले, ज्यादा दांत मत दिखा, नहीं तो थुथार दूं। बड़ी बड़ी बातें, बड़ा भात खाते। एक मिनट, एक मिनट, एक मिनट। एक मिनट यार, एक मिनट। अरे सुन, ए, त सुन, सुन, सुन यार, सुन। अरे एक मिनट यार। अरे हद कर दे साले ला। त चुप न यार, माँ कसम चुप। अरे माँ करम, हद कर दिए यार। अरे कोई चिंगम तो लेके आवा रे, सेंटो प्रेस, एक मुंह में डाला। ठीक है, चालू करथन। तो हसमुख लाल जी। अरे चुप हो जा यार थोकन। तो चलो बताओ, टिकटॉक बैन हो हे, ओखर बारे में आप मन के का राय हे? भैया, पहली बात तो टिकटॉक चाइना के चीज रहिसे, चाइना के चीज रहिसे, अउ पूरा दुनिया जानथे कि चाइना के में ज्यादा देर टिक नहीं पाए। हाँ, ये बात तो सही है। अरे का सही है? हैं? का सही है? अरे तुमन ला पता घलो है, मोर 2.5 मिलियन फॉलोअर रहिसे टिकटॉक में। अरे मोर पूरा जिंदगी रहिसे टिकटॉक, हैं? खाते पीते, हगते, नहाते, धोते, हर वक्त टिकटॉक चलात रहूं मैं। मोर पूरा पूंजी रहिसे टिकटॉक। लेकिन कांदा ल ढक। हाँ, तो हसमुख लाल जी, ये बताओ, ए जो हमर टिकटॉक बैन हो हे, एखर से हमर जो जनता है, युवा पीढ़ी, उहर मन मा का सुधार आहे? कैसे, मतलब, कुछ बताओ डिटेल मा। यार, टिकटॉक बैन होए, एकर से बहुत सारा सुधार आए। वो ऐसे आए, वो ऐसे आए। कैसे? वो ऐसे, जो हमारे हिंदुस्तान के जो युवा पीढ़ी रहिसे, वो ना गलत ट्रैक पे जात रहिन हे। Oh no! काम बूता ला छोड़ के दिन भर पढ़ाई लिखाई छोड़ के टिकटॉक बनाए ला भिड़े रहत रहिन हे। अउ हमर जो पीढ़ी रहिसे, अउ एकर ले चाइना ला बहुत लाभ होत रहिसे। अउ हमन बता दे कि हमर घर के पूरा लइका मन बिगड़ गे रहिन हे टिकटॉक बनाई बनाई म। काम बूता तो करबेच नहीं करत रहिन हे साले मन। हाँ, ये बात तो सही है। का सही है? आय? अरे ये बैछड़ का जाने टिकटॉक के बारे में। अरे टिकटॉक से ना कई लोग स्टार बन चुके हैं, कई लोग के जिंदगी बदल चुके हैं, कई लोग अपन नाम, अपन पहचान बना चुके हैं। Oh no! ये मा हाँसे वाले का बात है? हाँ, माना कि कुछ अश्लील लोग एकर गलत फायदा उठात रहिन हे, लेकिन सरकार ह जो भी निर्णय ले हे, ओखर से मैं पूरी तरह से सहमत हूँ। सरकार ह जो भी कदम उठा हे, एखर ले हमन ला थोड़ी बहुत कठिनाई तो होही, लेकिन बाद में सब सही हो जाही। हाँ, ये बात तो सही बोले। सरकार ह जो भी निर्णय ले हे, एखर से हमन ला थोड़ी बहुत तो कठिनाई होही, लेकिन बाद में सब सही हो जाही। अउ ये बात ला सब सहमत हे और मैं भी सहमत हूँ। और सिर्फ हंसने के लिए पैदा हुए हे। Oh no! सही बोलथस, ये हंसने के लिए पैदा हुए हे। एकर ऐसी के तैसी बहुत देर से परेशान करके रखे।